अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। सिंधी शोबे ऐं सिंधी उस्तादनि ऐं शागिर्दनि ते हमले जो छा मक़सदु हो? इन हवाले सां इंसानी हक़नि लाइ जाखोड़ींदड़ साईं बसीर नवीद लिखे थो। कराची यूनिवर्सिटीअ जे सिंधी शोबे जी चेयरपर्सन उस्तादनि ऐं शागिर्दनि ते जमायत इस्लामी जी शागिर्द तनज़ीम इस्लामी जमियत तुलबा पारां हमिलो कयो वियो, जंहिंमें शोबे जी चेयरपर्सन हिकु उस्ताद ऐं केतिरा ई सिंधी शागिर्द तशदुद जो निशानो बणिया। उन हमले जो सबबु इहो ॼाणायो वियो त जीअं ॿिनि शागिर्द तनज़ीमनि नवनि दाख़िलाउनि दौरान पंहिंजे स्टालनि वसीले नवनि शागिर्दनि जी दाख़िला में मदद कई, तीअं सिंधी शागिर्दनि जी हिकु गैर मशहूर तनज़ीम बि पंहिंजो स्टाल लॻायो हो। इस्लामी जमियत तुलबा बाद में इल्ज़ाम हयो त सिंधी शागिर्द पाकिस्तान न खपे ऐं सिंधु देश जा नारा हणी रहिया हुआ, जॾहिं त यूनिवर्सिटीअ जे उस्तादनि ऐं वाक़े वक़्तु मौजूदु शागिर्दनि मूजिबि अहिड़ा के बि नारा न हया विया हुआ, न ई जमियत जे हमले जो को जवाज़ मौजूदु हो। वाक़े खां पोइ जमायत इस्लामी को बि क़ाबिल क़बूल जवाज़ पेश न करे सघी। उन जे उबतड़ जमियत जा केतिरा ई अॻूणा कारकुन बि सोशल मीडिया ते हमले जी हिमायत या उन जो दिफ़ा कंदे नज़र आया। सवाल इहो पैदा थिए थो त जमायत इस्लामी पंहिंजी शागिर्द तनज़ीम वसीले अहिड़ो हमिलो छो करायो, उन जा असल मक़सद कहिड़ा हुआ। इहो वाज़िह आहे त इस्लामी जमियत तुलबा जमायत इस्लामी जी मर्ज़ी ऐं सरपरस्ती खां सवाइ को बि अहम क़दम न खणंदी आहे। जमायत इस्लामी माज़ी में बि पंहिंजे सियासी मक़सदनि लाइ जमियत खे इस्तेमालु कंदी रही आहे। ख़ासि तौर ते जॾहिं बि का जमहूरी तहरीक उभरी आहे त उन जी मुखालफ़त लाइ जमियत खे हिकु जारहाणी तनज़ीम तौरु साम्हूं आंदो वियो आहे। इन हवाले सां 1978 ऐं 1979 जो हिकु वाक़ियो यादि कयो वञे थो। उन वक़्तु जमायत इस्लामी जो अमीर मियां तुफ़ैल मोहम्मद कराची यूनिवर्सिटी आयो। उन दौर में ज़ुल्फ़िकार अली भुट्टो खे फाही ॾिनी वई हुई ऐं शागिर्दनि में पाकिस्तान पीपल्स पार्टी लाइ हमदर्दियूं वधी रहियूं हुयूं। मियां तुफ़ैल जी ट्रक जे अॻियां हिकु हथियारबंद शख़्स मशीन गन सां फायरिंग कंदो हली रहियो हो, जंहिं बाबति दावा कई वई त हू जमायत इस्लामी जे नाइब अमीर लियाक़त बलो जो निंढो भाउ हो, जंहिंखे बाद में केतिरनि ई क़त्ल जे ॾोहनि में फाही ॾिनी वई। जमायत इस्लामी कॾहिं बि उन शख़्स खां लातालुकी ज़ाहिर न कई। कराची यूनिवर्सिटी जो ताज़ो वाक़ियो आम नोयत जो नाहे, पर उन खे सिंध जे वसीअ सियासी पस मंज़र में ॾिसणु घुरिजे। गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां कराची खे धार सूबो बणाइण या वफ़ाक़ जे सिधे इंतिज़ाम हेठि आणण जा मुतालबा थींदा रहिया आहिनि, जिन में MQM अॻु भरी रही आहे। अल्ताफ़ हुसैन जे सियासी मंज़र तां हटण खां पोइ उन्हनि मुतालबनि जी शिदत घटिजी वई। रियासती इदारनि उन्हनि मुतालबनि खे ज़िंदा रखण जी कोशिश जारी रखी। नई MQM खे मुनज़म करण, चूंडनि में फ़ाइदो पहुचाइण ऐं कराची खे वफ़ाक़ हवाले करण जा नारा हणाइण जूं कोशिशूं कयूं वियूं, पर उहे नारा ख़ासि तौरु उर्दू ॻाल्हाईंदड़ आबादी में वॾी मक़बूलियत हासिलु न करे सघिया। उन जो हिकु सबबु इहो हो त केतिरा ई मुहाजिर अञा बि अल्ताफ़ हुसैन जी हिमायत कनि था, जॾहिं त अल्ताफ़ हुसैन अॻी कराची खे धार सूबो या वफ़ाक़ हवाले करण वारे मुतालबे तां दस्तबरदार थी चुको आहे। सिंधियुनि ख़िलाफ़ु अहिड़ो तासिर पैदा करण जी कोशिश कई वई त कराची मुकमल तौरु सिंधियुनि जे हवाले थी वियो आहे। सिंध हुकूमत सिर्फ़ु सिंधियुनि खे भर्ती करे थी ऐं सहाफ़त, वकालत, तदरीस ऐं ॿिनि शोबनि में सिंधियुनि जो असरु वधी रहियो आहे। उन्हनि ॻाल्हियुनि बावजूदि सिंधियुनि ऐं उर्दू ॻाल्हाईंदड़नि विच में वॾी सतह ते टकराव पैदा न थी सघियो। जॾहिं इहा कोशिश नई MQM वसीले कामयाबु न थी, तॾहिं इहो किरदारु जमायत इस्लामी खे ॾिनो वियो त जीअं सिंधियुनि ऐं मुहाजिरनि विच में टकराव पैदा करे सघिजे। कराची यूनिवर्सिटी वारे वाक़े खां पोइ शागिर्दनि ऐं सिविल सोसाइटी तरफ़ां सख़्तु रद्दअमल आयो, जंहिंखां पोइ जमायत इस्लामी पंहिंजी शागिर्द तनज़ीम जी हिमायत कंदे इहो मौक़िफ़ इख़्तियार कयो त सिंधी शागिर्दनि पाकिस्तान मुख़ालिफ़ नारा हया हुआ। कराची खे सिंध खां अलॻि करण जूं कोशिशूं जारी आहिनि ऐं मुस्तक़बिल में कराची या हैदराबाद में कंहिं वाक़े खे बुनियादु बणाए लसानी या सियासी टकराव पैदा करे सघिजे थो, जीअं कराची खे वफ़ाक़ जे हवाले करण जो जवाज़ पैदा थिए। जमायत इस्लामी जे हिन अमल खां पोइ सरकारी हिमायत याफ़्ता MQM खे बि इहो अहसासु थियो त सिंध कार्ड संस हथनि मां निकिरी रहियो आहे, तंहिं करे हुन वधीक सख़्तु नारा ॾियणु शुरू कया,
जहिड़ोकि असां जेको पाकिस्तान जो हिसो खणी आया हुआसीं उहो असांखे वापसि कयो वञे या असांखे सिंध खां धार कयो वञे। सिंध खे विरहाइण ऐं कराची खे वफ़ाक़ जे हवाले करण लाइ फ़सादनि जो हिकु नओं मनसूबो तयारु थी रहियो आहे, जॾहिं त सिंध हुकूमत हिन सॼे मामले में ग़ैर जानिबदार रहंदे ख़ामोश तमाशाई जो किरदारु अदा करे रही आहे। हीअ असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं इंसानी हक़नि लाइ मुसलसल जाखोड़ींदड़ साईं बसीर नवीद जो तजियो। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।